जय झूलेलाल। सिंधी विनायक नगर मुंबई महाराष्ट्र ऐं उल्हासनगर सां प्रसिद्ध शहर खां मां अशोक छाबड़िया सिंधी शख्सियत में तव्हां सभिनी दर्शकनि जो स्वागत वंदन अभिनंदन थो कयां। अॼु असां सां जेका पुरकशिश शख्सियत जुड़ी आहे उन जे बारे में मां तव्हांखे ॿुधायां। उहे ॾाढा सुठा राधे कृष्ण जा भॼन ॻाईंदा आहिनि ऐं सिंधी गीत संगीत जा बि ॾाढा सुठा भॼन ॻाईंदा आहिनि। त मां तव्हांखे उन्हनि सां मिलायां। उन्हनि जो नालो आहे श्री JSR मधुकर जी। जय झूलेलाल दादा। जय झूलेलाल। सभिनी खां पहले मां तव्हांखां पुछंदुमि तव्हांजो पूरो नालो छा आहे? माण्हुनि खे पूरो नालो ख़बर कोन्हे। JSR मधुकर यानी जय श्री राम मधुकर जी। मधुकर जी, तव्हां ॾाढा सुठा भॼन गायक आहियो। तव्हांजी आवाज़ एॾी सुरीली आहे त सभिनी खां पहले मां तव्हांजो हिन सां स्वागत वंदन अभिनंदन थो कयां पियो। धन्यवाद। तव्हांखे हाणे मधुकर जी वृंदावन जा राधे कृष्ण जा अहिड़ा भॼन ॿुधाईंदव कि तव्हां पाण मंत्रमुग्ध थी वेंदव ऐं तव्हांखे ईअं लॻंदव कि तव्हां ख़ुदि वृंदावन पुॼी विया हो। त मां मधुकर जी सां निवेदन कंदुमि त तव्हां असांखे कुझु भले हिंदी में सिंधी में जेके बि तव्हां वटि हुजनि उन जूं कुझु लाइनूं ॿुधायो। राधा रानी श्री राधा रानी हमारी सरकार हमें डर काहे कर। श्री राधा रानी हमारी सरकार हमें डर काहे कर। जय राधे राधे श्री राधे राधे जय राधे राधे श्री राधे राधे। जब ऐसी परम सुकुमार हमें डर काहे का। श्री राधे राधे जय राधे राधे जय राधे राधे श्री राधे राधे। जैसा भगवान झूलेलाल पाण खुद हूंदो आहे त उन्हनि खे भउ छाजो। भगवान झूलेलाल भी असांजे कृष्ण जा अवतार ही आहिनि। वरुण देव जा अवतार चवंदा आहिनि ऐं सभिनी जा अवतार आहिनि श्री कृष्ण भगवान। त मधुकर जी ॿियो कोई अहिड़ो भॼन ॿुधायो। हाणे जन्माष्टमी कृष्ण जन्माष्टमी अचे थी पई त श्री कृष्ण जो हिकिड़ो भॼन आहे। एरी आनंद भयो री बिरज में कृष्ण जन्म लीनो आज। एरी आनंद भयो री बिरज में कृष्ण जन्म लीनो आज। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की। ख़ासि ॻाल्हि इहा जी कि इहा जेकी रचना जी बेजू बावरा जी आहे। अच्छा। ऐं बेजू बावरा असांजा भोपाल जे भरिसां अशोक नगर जे भरिसां जी जी उन्हनि जी समाधि आहे। अच्छा। हा, ये तव्हां नई ॻाल्हि ॿुधाई, असांखे बि ख़बर कोन्हे। बेजू बावरा तानसेन तानसेन समारोह थींदो आहे ग्वालियर में। ये बेजू बावरा जी समाधि आहे। उन्हनि जो फेस्टिवल शुरू न कयो आहे मध्य प्रदेश सरकार। अच्छा। मगर जल्दी शुरू थींदो। जी जी प्रभु चाहींदा। जी बिल्कुलु बिल्कुलु चाहींदा। उन्हनि जी इहा रचना ठाकुर जी जन्म जी। जिनके भगवान श्री कृष्ण से रिश्ते होते हैं, जिनके भगवान श्री कृष्ण से रिश्ते होते हैं उनके आज कल और परसों सभी सुनहरे होते हैं। ॿियो कोई भजन ॿुधायो। मन लागो लागो मन लागो लागो मन लागो लागो मन लागो मन लागो लागो मन लागो लागो मन लागो लागो मन लागो मन लागो मेरो यार फकीर रे मैं मन लागो मेरो यार फकीर रे मैं। जो सुख आहे राम भजन में जो सुख आहे राम भजन में सो सुख नहीं अमीरी में। मन लागो लागो मन लागो लागो मन लागो लागो मन लागो मन लागो लागो मन लागो लागो मन लागो लागो मन लागो मन लागो मेरो यार
रे फ़क़ीर में। ॾाढो बढ़िया, ॾाढो बढ़िया। तव्हां सभिनी दर्शकनि खे पंहिंजो ठाहींदा इन जे लाइ तव्हांखे ॾाढो ॾाढो धन्यवाद आहे। ऐं असांजा सिंधी शख़्सियत जे कार्यक्रम जा दर्शकनि जी ॾाढी डिमांड हुई की तव्हांजो हिकु बार इंटरव्यू असां वठूं, त तव्हांखे ॿियो कोई सिंधी गीत गानो यादि हुजे, हिकु त उहो ख़ुशी ॾींदे त जेको तव्हां ॻाईंदा उहो त मुंहिंजे दिलि जो गीत अथव, उहो तव्हां। हिकिड़ो मास्टर चंद्र जी जो कलाम आहे। जी जी। पंहिंजे ख़्याल सां हिते घुमण आयो आहियां, पंहिंजे ख़्याल सां हिते घुमण आयो आहियां, निराला नज़ारा, निराला नज़ारा, निराला नज़ारा ॾिसण आयो आहियां, पंहिंजे ख़्याल सां हिते घुमण आयो आहियां, पंहिंजे ख़्याल। पंहिंजी सृष्टिअ जी रचना मां पाण ॾिसण आयो आहियां, निराला नज़ारा ॾिसण आयो आहियां। मास्टर चंद्र जी हिकिड़ी ॻाल्हि मूंखे यादि थी अचे ॿुधायांव तव्हांखे कि मास्टर चंद्र जी विरहाङे महिल ॾाढा दुखी हुया। अच्छा। उहो सिंध छॾण वक़्तु त उहे जॾहिं हिते आया हुया मास्टर चंद्र जी, पोइ वरी उन्हनि खे उन सिंध शहर मां ॾाढी डिमांड आई त वरी हे विया हुते, ऐं उतां जी सरकार हुननि खे सॼो सिंध सॼो पाकिस्तान घुमण जो फ्री वीज़ा ॾिनो कि तव्हां किथे बि घुमी सघंदा हो, छो जो उन्हनि जा फैन अॼु बि उते आहिनि ऐं उन्हनि जो मूल निवास अॼु बि उते सिंध में अथव। वाह। भक्ति और भरोसा, भक्ति और भरोसा कृष्ण पर इतना रखो कि कभी संकट ही ना आवे। त जीअं तव्हां त भक्ति आहियो उन्हनि जा, त तव्हांखे ॿियो कोई गीत? मां त ॾिसो मुंहिंजो जनम वृंदावन जो आहे जी, त मां तव्हांखे ॿुधायां कि सिंधुत्व में जी, भगवान श्री कृष्ण जी मूं ते अनंत कृपा, अनंत कृपा। मुंहिंजा पिताश्री बि उच्च कोटीअ जा वृंदावन जा भक्त थे। अच्छा। हाँ, उन्हनि जी पिता साहब जो नालो ॿुधायो न। रसिक संत श्री आसूदाराम जी। त तव्हांखे इहे शिक्षा जेका उन्हनि खां ई मिली हूंदी पिता साहब खां? मुंहिंजे पिताश्री का ई संगीत जी शिक्षा। तव्हांजा गुरु बि पिता ई साहब थिया आहिनि मतलब? दीक्षा गुरु भी, शिक्षा गुरु भी। जी जी जी। संगीत जी शिक्षा भी पिताश्री का मूंखे प्राप्त थी 15 साल। अच्छा। हाँ, नंढरो हुयुमि तॾहिं खां सेखारींदा हुया। अच्छा अच्छा। ऐं वृंदावन में ही। अच्छा। हाँ, ऐं वृंदावन रस जी भूमि आहे, वृंदावन अद्भुत आहे, अलौकिक आहे। अलौकिक, मां भी हिकु बार वियो आहियां। वृंदावन जी महिमा, राधा रानी जी महिमा अद्भुत आहे। जी जी जी। मैं तो बेच रही घनश्याम है कोई लेने वाला। अच्छा। सखी, सखी उपासना। हाँ। सखी उपासना वृंदावन जी। जी। ऐं सभु संत जी वृंदावन में आया आहिनि। अच्छा। ऐं वृंदावन संतनि जो गढ़ आहे। हाँ। रसिकनि जो, संतनि जो गढ़ आहे। जी। राधा रानीअ जी अद्भुत कृपावत वृंदावन था। जी। ऐं मुंहिंजो जनम वृंदावन में आहे त लॻभॻि कीअं बि सम्झो था मां सिंधी थी करे ऐं लॻभॻि 5,500 हिंदी भजन ॻाया आहिनि। वाह साईं, वो छा ॻाल्हि आहे तव्हांजी, छा ॻाल्हि आहे। त मां तव्हांखे जन तव्हां सूफ़ी कलाम ॻाईंदा हो ऐं असांजा सूफ़ी कलाम सिंध खां जुड़ियल आहिनि। सचल, साईं और सामी हे टई असांजा सिंध जा साहित्यकार रहिया आहिनि, गायक बि रहिया आहिनि। त असांजी सूफ़ी जेका सूफ़ियाना सभ्यता उहो सिंध खां शुरू थी। अॼु इहे माण्हुनि खे ॾाढो घटि माण्हुनि खे ख़बर आहे, ॿिया बि ॻाईंदा आहिनि सूफ़ी, पर अॼु बि उते सिंध मां सूफ़ी गायक इलाही निकिरंदा आहिनि। तव्हां सूफ़ी ॻाईंदा हो? मुंहिंजी गायकीअ जो हिकिड़ो बसि ख़ासियत आहे, प्रभुअ जी कृपा, मां सिखियो आहियां जी शास्त्र संगीत। जी जी। अच्छा। बेस शास्त्र संगीत रखी मां उन्हनि जी कृपा सां कुझु बि ॻाए सघंदो आहियां। गज़ल हुजे, भजन हुजे, सूफ़ी हुजे, फोक, लोक संगीत। तव्हां क्लासिक कंहिंखां सिखियो? गुरुअ जो नालो ॿुधायो न। पिताश्री। अच्छा, गुरु तव्हांजा उहे श्री आसूदाराम जी, जेके फ़क़्र संत थिया आहिनि वृंदावन जा। अच्छा। उन्हनि खां ई मां शिक्षा प्राप्त कई आहे संगीत जी। जी। उन्हीअ खां पोइ ग्वालियर घराना, जयपुर घराने खां बि मां सिखियो आहियां। जी जी। मगर मां वधीक मां पंहिंजे पिताश्री खां वृंदावन में ही सिखियो आहियां। ऐं आध्यात्मिक शिक्षा बि उन्हनि खां प्राप्त कई आहे। संतनि जी, भगवान जी, राधा रानीअ जी कृपा उन्हनि जी वजह सां मूंखे प्राप्त थी आहे। मां उन्हनि जो रस सभु ॻाए सघां थो पियो। तव्हांजे कंठ में त साक्षात सरस्वती वेठल आहे, त तव्हां असांखे कोई सिंधी ख़ुशी ॾींदे
त खुश रहबो जिगमड़ी दे त प्यो सहबो मुखे जीअं तू हलाई दे तुंहिंजी मर्ज़ीअ ते पियो हलबो ख़ुशी ॾींदे त ख़ुशि रहबो। ॾाढो ख़ासि बात मुंहिंजी आदत आहे जी कि कोई बि लिरिक्स ॻाइजे, सिंधी हुजे, पंजाबी हुजे, सूफ़ी जी। हुजे, हिंदी हुजे, ट्रांसलेट उन जो अर्थ जेको एक्सप्लेन मां सिंधीअ में बि एक्सप्लेन कंदो आहियां उन खे जी। बाक़ी गायक जीअं बि ॻाइनि मगर मां उन खे एक्सप्लेन करे पब्लिक खे सम्झा अध्यात्म तरीक़े सां उन खे प्रस्तुत कंदो आहियां। मुंहिंजी इहा आदत आहे। जहाँ आस्था, श्रद्धा और विश्वास है वहाँ श्री कृष्ण का वास है। त मां चाहींदुमि कि कोई श्री कृष्ण जो, राधा रानी जो भजन। सागा माधा ने सानी माधा नी ध म ग स ग ध ने सा म म ग ग म ध नि नि ध सुधांग नाचत नवल किशोरी। ये राग भिन्न षडज में आ। अच्छा। और राधा रानीअ जो कॉम्पोजिशन जेको लिरिक्स आहे महाप्रभु जी हितेरवंश जी जो आहे। जी जी जी। सुदंग नाचत नवल किशोरी थई थई कहत चहत प्रीतम दिशी त्रशत बदन मानो चंद्र चकोरी। सुदंग नाचत नवल किशोरी सुदंग नाचत नवल किशोरी। ॾाढो सुठो। संगीत का सिलसिला चलता रहे यूं ही, संगीत का सिलसिला चलता रहे यूं ही और यूं ही आपका आनंद लेते रहे हम यूं ही। मुझी इच्छा है कि सिंधुत्व में मां चाहियां तो कि सिंधी ॿार जेके आहिनि सिंधी गायकी, मां शास्त्रीय संगीत सिखियल आहियां त मां सिंधी क्लासिकल म्यूज़िक बि ॻाईंदो आहियां। मां शाह लतीफ़ साहब जो हिकिड़ो कलाम आहे राग बागेश्वरीअ में निंड न कर तूने माणी रे निंड न कर तूने माणी जाग जानी जाग जानी वञई थी विहाणी रे निंड न कर तूने माणी मदनी सानी द मगरे सा निंड न कर तूने माणी गमधनि सानी द मदनि सानी द मनी द मगरे सा निंड न कर तूने माणी रे। मां चाहींदो आहियां कि मां सिंधी जेके आहिनि सिंधी एकेडमी भारत सरकार जे तरफ़ां उन्हनि खे बि तव्हांजे माध्यम सां मुंहिंजी रिक्वेस्ट आहे कि मां तव्हां मूंखे अवसर ॾियो त मां उते दिल्लीअ में अची करे ऐं सिंधी ॿारनि खे सिंधी क्लासिकल म्यूज़िक सिखायो ऐं लिटरेचर कलाम असांजे संतनि जा लिखियल उहे सेखारिया। इन्हीअ सां असांजी सिंधी संस्कृति अॻिते वधंदी। मध्य प्रदेश सिंधी साहित्य अकादमी अहिड़ा ई प्रोग्राम हलाईंदी आहे ऐं हिकु NCPSL आहे उहो बि हलाईंदी आहे। त मां उन्हनि खे बराबरि तव्हांजी चिठी ऐं तव्हांजो नालो ॾींदुमि। अच्छा, तव्हांजो हिकु चैनल बि हलंदो आहे, उन जो नालो ॿुधायो असांखे। ये ब्रज रसिक JSR मधुकर चैनल जो नालो आहे जी। तव्हां सभई इन्हीअ ते अचो, तव्हां ॿुधो कि भॻवान जी कृपा सां मां केतिरी महिनत कई आहे सिंधी थी करे और हिंदीअ में मां खूब वर्चस्व उन्हनि जी कृपा सां प्राप्त कयो आहे सॼे विश्व में। अचो त हथ सां हथ मिलायूं, अचो त हथ सां हथ मिलायूं ऐं सभु गॾिजी सिंधी भाषा में ॻाल्हायूं। त मां हिकु सिंधी भाषा लाइ इहो अभियान बि हलाए रहियो आहियां। भाई साहब, मां तव्हांखां पुछणु इहो चाहींदुमि कि तव्हांखे कोई सिंधी व्यंजन, तव्हां सिंधी आहियो, कहिड़ो पसंदि आहे उहो असांखे ॿुधायो। दाल पकवान। वाह वाह, छा ॻाल्हि आहे। दाल पकवान त दाल पकवान अद्भुत। वाह वाह। ऐं साग तायरी। अच्छा, साग तायरी। साग तायरी, हाँ अद्भुत। हाँ, इहो त ॾाढो बढ़िया, ॾाढो बढ़िया। मुश्किलों में सदा वे ही मुस्कुराते हैं जिनके हृदय में श्री कृष्ण बसते हैं।
मां तव्हांखे ॿुधायां, जी हे मुंहिंजा ठाकुर जी आहिनि, इन्हनि जो नालो आहे घुमक्कड़ ठाकुर। अच्छा, इहो तव्हां नालो रखियो आहे या? जी मां जी, नालो रखियो अच्छा। घुमक्कड़ ठाकुर। अच्छा मां 5 साले जो हुयुमि तॾहिं मूंखे पिताश्री जे माध्यम सां हे ठाकुर जी प्राप्त थिया। अच्छा मां अॼु बि इन्हनि ठाकुर जी अनंत साक्षात लीला कंदा आहिनि मूंसां। जी जी ऐं हे ठाकुर जी दुर्गी मैया जा आहिनि। अच्छा ब्रिज के भक्त हिकिड़ो ग्रंथ आहे, अच्छा उन्हीअ में इन्हनि ठाकुर जीअ जी कथा जो वर्णन आहे। अच्छा। साक्षात लीलाउनि जे हे साक्षात ठाकुर जी आहिनि। ऐं हे 222 साले जा आहिनि हाणे। अच्छा। 222 साले जा सेवित ठाकुर जी आहिनि। ऐं मुंहिंजे पिताश्री जी कृपा सां मूंखे प्राप्त थिया। अच्छा very good। नंढपण खां मां इन्हनि जी सेवा कंदो आहियां। 50 साल थी विया मूं वटि आहिनि हे। अच्छा अरे वेरी ऐं गुड। मूंसां घुमंदा आहिनि सॼी दुनिया में। मूंसां अच्छा। घुमंदा आहिनि। साक्षात ठाकुर जी तव्हां आहिनि। जाते वेंदा आहियो इन्हनि खे वठी वेंदा आहियो। बिल्कुलु। तव्हांखे त साक्षात दर्शन थी चुका हूंदा। प्रणाम आहे उन्हनि खे तव्हांजे। मैं चाहूंगा कि आप सब दर्शन करें जी हमारे घुमक्कड़ ठाकुर जी का जी है, और सब वृंदावन आइए, हाँ सब वृंदावन आइए बिल्कुल बिल्कुल। और खूब आनंद लीजिए। तव्हां हथ थोरो हीअं रखो न त उन्हनि जो दर्शन सही सां थी आप पाईंदा। सब दर्शन कीजिए इनका, जी जी और सब इनसे मिलने वृंदावन आइए। भाई साहब मां बि जेको आहे तव्हांखे ॿुधायांव कि मां हिते भोपाल में हिकु कर्फ्यू वारी माता आहे, मां हुते लगातार 30 सालनि खां वेंदो आहियां। 30 साल जॾहिं खां मंदरु ठहियो आहे हुते बराबरि शुरू में त असां ई आरती कंदा हुआसीं। मां ऐं श्री चंद्रलाल चंदानी जी असां ॿई आरती कंदा हुआसीं। हाणे त करोना काल खां पोइ हुते बंदि थी वई आहे आरती, न त मां लगातार उन मंदर में वेंदो आहियां। मुंहिंजो बि ॾाढो विश्वास आहे उन मंदर में। ऐं मूंखे बि साक्षात जीअं तव्हांखे दर्शन थिया हूंदा तीअं मूंखे माता रानी कई भेरा दर्शन ॾिना आहिनि। मां उन्हनि जो ॾाढो शुक्रिया अदा कंदो आहियां, धन्यवाद कंदो आहियां। ओ यमुना तट ते राधा सा गॾु वंशी बजाए तो गिरधारी धारी धारी। यमुना तट ते राधा सा गॾु वंशी बजाए तो गिरधारी। ॾाढो सुठो। आनंद वहाँ नहीं आता, आनंद वहाँ नहीं आता जहाँ धन मिले, आनंद वहाँ आता है जहाँ मन मिले। और मन कैसे? मन मिले ईश्वर सां। जंहिंजो मन ईश्वर सां मिली वियो त उनखे त सॼो धन प्राप्त थी वियो। तव्हांखे असांजो सिंधी शख्सियत कार्यक्रम कीअं लॻंदो आहे असांखे ज़रूरु ॿुधाईंदा। अगरि सुठो लॻंदो हुजे त हिन चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन दॿाईंदा। मुंहिंजो मोबाइल नंबर अथव 9229430047। अगली बार तव्हांखे वरी कंहिं नई ताबिंदा शख्सियत सां मिलाईंदासीं। तेसि ताईं जय झूलेलाल। मधुकर जी जय झूलेलाल। जय झूलेलाल। जय जय श्री राधे। जय जय राधे।